राम राम जी सारा नै, आप सभी का स्वागत है आपके अपने चैनल सोनू हुड्डा होम बुटीक में। और किसे हो सारे? उम्मीद करूँ कि सारे ठीक ठाक हो और ठीक ठाक रहने चाहिए बे। टाइम की बात करूँ तो तड़के तड़के का टाइम है। टाइम मेरे भी नू ध्यान कोनी कितना है, क्योंकि वॉइस मैं एक दो दिन के बाद देऊँ हूँ, तो इस करके नू तो ध्यान कोनी। बाकी घाम इबे लिकड़िया कोनी है और बुआरी मैंने काढ दी है, सारे का झाड़ू काढ दी है, सामण का काम तो गया है हो। और ईब मैंने धर दी है चा, तो या तड़के ही तड़के आली चा पी लो। और ईब मैंने काम कर लिया है मशीन का, तो कई बार हो गई, एक बार तो चली गई थी, उल्टी फिर आ गई, नींद तो आई कोनी। इस घाम में इसा जी हो रहा, ना तो काम करण ने जी करता, ना सोण ने जी करता, क्योंकि लाडी जा रहा है स्कूल में, वो आया कोनी, मैं लोट गई तो फिर बेरा नहीं पटेगा। तो लक्की के मारी मैं जागण लाग रही हूँ। और मैं बनाऊँ हूँ इब नमकीन चावल बनाऊँ हूँ। तड़के आले बर्तन भी धो लिए इब ती, क्योंकि मैं तड़के सूट सीमे, फिर मैं तरपाई के दे के आई, फिर मैंने कई कटिंग करे, फिर मैंने थोड़ी देर फोन देखा बैठी बैठी ना। और इब नू हो रे कुछ खा लूँ, के खाऊँ? तो मैंने नमकीन चावल बना लूँ मैं इब। इतना लक्की भी आ जाएगा स्कूल में ते, तो मैं बना लूँ नमकीन चावल, फिर मिलूँगी तमने थोड़ी देर पाछे। और ये देखो बे, ये आले सूट आए हैं आज, और या बेबे खड़वाली ते है, तो खड़वाली ते स्पेशल इतनी दूर सूट सिमाण आई है। और इसके सूट है, ये दिखाए थे उसने किसका के करना है, के नहीं करना है। तो ये पूरे उसके 20 सूट हैं, तो सिम्या पाछे फिर दिखाऊंगी तमने किसे। मम्मी, क्या करी है? सूट सिमूं बेटा, के करूँ थी? क्यों? क्यों कह थी? क्यों सिम्या करे? काम करूँ अपना और ठाली हूँ मैं तेरे की ढाल? भुकाए जा सारा दिन। ना। टाइम पास करे जा अपना। हैं? टाइम पास करे तो अपना। तू करूँ। और के करे? मम्मी, तू मुझे फोन कोनी लेण देती। फोन, छोटे बच्चे फोन ना देखा करे। देखते हैं। फोन ना मत लावे। देखते हैं। आओ देखते हैं। तू काम कोनी करे क्या और? कल तो मारे। के काम करे बताइए? ए ला मत फोन, पीछे कर ले, ओड़ा गेट धोरै खड़ा हो जा। बता के काम करे तू? बुक्सा, हाँ। ओ ये देखे। ठीक है, बना ले। मैं लाग रही हूँ सूट का। टाइम की बात करूँ, 6:30 छू हो रहे होंगे यो। 7:30। हाँ, 7:30। तन्ने एक टाइम का बेरा पटिया बस ले। यो कमीज है और या पैंट कटिंग हो रही है, या करी तो मैंने दिखाई ना थी। फिर मोर आ गया, मोर। फिर खड़वाली ते आ गई थी बेबे सूट देण। और इब टाइम हो गया है रात का, तो इब मैं ये दो सूट करूँगी। ये कटिंग हो रहे हैं, तो इब मैं इन्हें सिल लूँगी, फिर सवेरे टाइम तक तरपाई के दे दूँगी। बाहर लिकड़ के देखा मैंने, जानी दुश्मन मेरा गया नहीं है इब तक। यो घाम मन्ने दुश्मन तै कम को लागदा, दुश्मन तो फालतू ही लाग गया किमें न किमें। ठीक है, तो मैं इसने भजाण खातर मैंने बना ली अपनी कॉफ़ी, क्योंकि या कॉफ़ी है जो मेरे दुश्मन का गेला मन्ने लड़ा सके। बाकी और किसी चीज़ में इतना दम नहीं है कि मैं क्याहें गेला लड़ लूँ, कॉफ़ी के सहारे चाल रही हूँ। ठीक है, और मैं ले पड़ी पड़ी फ़ोन देखे गई, देखे गई, तो फिर मैंने सोचा इब तो उठना ही पड़ेगा, चल्या गया होगा ससुरा। तो मैं ही अपनी कॉफ़ी लेकर चाल पड़ी हूँ। थामने बेरा थोड़ी कॉफ़ी में मेरा सबर होवे कोनी, मैंने अपना मग्गा भर लिया है और दुश्मन की जड़ में कह मैं लिकड़ ली हूँ। यो नू सोचे था जणू तेरे तै डरदी आवे कोनी, पर मैं भी जिद की पक्की हूँ, जाऊँगी ज़रूर। तो मैं आ गई हूँ अपने ठिकाने पे। यो एकमात्र मेरा ठिकाना है जिसके सहारे मैं चाल रही हूँ। ठीक है, बाकी लोगां ने देखे तो कदे की मर लेंदी मैं। और ये पड़े हैं सूट, यो तरपाई का सूट है जो सुबेरे का इब तक जा नहीं लिया, यो कल रात का सिम रहा है। यो एक सूट है बेबे का रोहतक का, इसके आठ सूट थे, सात चले गए, एक रह रहा था। ये सूट आ रहे हैं बेबे के गड्डी खेड़ी तै, और ये सूट हैं, ये गोरड़ तै हैं बेबे के। और ये जो सूट पड़े हैं, ये है मेरे। बड़ा करड़ा दिल करके मन्ने अपने सूट सिमे हैं। और ये आड़ै नू के राखे हैं क्योंकि इनका इंटरलॉक करनी रह रही है, मगर आड़ै पड़े रहेंगे तो इंटरलॉक हो जाएगी, ना तो कट्टे में चालते हो लेंगे पर इनका इंटरलॉक नहीं होगी। सिमण आले के खुद के सूटा का टाका भी नहीं लाग्या करता। या बात सच्चाई है, मेरी गेला नुए बन रही है। इब मैंने सारे सूट लेने बंद कर रखे, तो इस करके मैंने सोची चलो अपने सीम लूँ, ये जो जाकर सीमे हैं। और इब मैं आ गई हूँ दोबारा रसोई में, और इब मैं धोण लाग रही हूँ चावल, क्योंकि मैं थोड़े से चावल बनाऊंगी। और ये मैंने तीन चार बार धो लिए हैं सुथरे, इब थामने नू दिखेगा एक के बार धोए, पर ये एक बार नहीं है, मैंने चार बार धो लिए। यो कति साफ पानी हो गया था। और तो ये मैंने धो लिए हैं। क्यों बनाऊँ हूँ चावल? क्योंकि आज सुबेरे मैंने रोटी थोड़ी पोई थी। मैं सोचूं थी मैं दोपहर में नमकीन चावल बनाऊँगी, मैं रोटी खाऊँ कोनी, लेकिन सब्जी में स्वाद था तो मैंने रोटी खा ली और नमकीन चावल बनाने की होगी टाल, क्योंकि मैं खांदे गई सो। तो बेटा आया, आंदे तो मैंने लकी सुवा दिया था, तो इब उठदे वो कुछ ना कुछ खाण का मांगेगा, तो इतना लकी उठेगा, इतना मैं चावल बना दूँ, और चावल बनेंगे इतना मैं अपनी कॉफ़ी की चुस्की ले लूँ, थोड़ी सी एनर्जी आ जाएगी फिर, क्योंकि काम भी करना है, सूट भी कटे पड़े हैं, वे सिमूंगी। तो थाम भी व्लॉग में बने रहियो। और जुकर या गैस जली है, नुए थाम सपोर्ट करो चैनल ने, मेरे दुश्मन भी नुए जलेंगे। और यो जम्फर मैंने कटिंग ईब सिम्या था, यो घाल दिया है, एक पहला घाल रखा था, कभी ना सोचो वो ही है। यो देखो, इब यो सूट घाल दिया है और या पैंट मैंने कर लिया कटिंग। इब मैं इसने सीमूंगी और इसके पोचा पे लगाऊंगी मैं या आली लेस। तो मैं एक बार फटाफट कर लूँ। यो देखो, ये जा पैंट होगी है रेडी और या लेस लगाई है, यो इसका आगा होगा। और ये देखो, कुछ इस प्रकार की लेस लगी है। या लेस इसकी जोड़ी के भी, बाजू के भी लागेगी, तो पैरा पाछे एक नंबर की लुक आओगी बे। तो किसा लाग्या बताइयो पैंट का डिजाइन। और यो देखो भाई, इस पैंट का कमीज भी रेडी हो गया है। ये इसकी बाजू पे लेस लगाई है और ये इसका बैक का गला बना है। बहुत प्यारा सूट लगेगा, पैरा पाछे एक नंबर की लुक लगेगी। इसके गले पे वर्क था और नीचे यो सिंपल था और इसकी जोड़ी पे भी लेस लगाई है और पैंट पे भी। यो हैवी सूट हो गया। पैरा पाछे फिर दिखाऊंगी थामने इसकी फाइनल लुक। थामने किसा लगा? अरे रोटी खा लो बेटा, रोटी खाओ। अरे चावल, चावल में ये चीनी डाल ले। चीनी क्यों खाओगे? हाँ। की पड़ गया रे? सब कुछ नहीं, कीड़ा, कीड़ा था। अरे कीड़ा नहीं था, ये एक आधा चावल का पाछा काला हो गया है। मैं वीडियो बनाया। लकी ने फिर मांगे कोनी, फिर मैंने बनाए भी कोनी, तो फिर माँ ये भे तो दिए, इन्हें बना दे। मम्मी चावल ले दे। कब? कल, कल बोला। सुबह उठने ना, दोपहर में उठने के बाद तो नहीं बोला तने, फिर मैंने बनाए कोनी। क्यों, मैं कल मार लिया था तुझे, अपना आपको बुलाए। लोग, ये लो गाइस, खा लो। आए तो कोनी। चीनी गेले। ले लो गाइस, खा लो चीनी गेले। चलिए।